राम भाई सारा ने, मैं अपना साहिल शर्मा भाई। आज भाई ब्लॉग में देख रही भाई वीडियो को। आज भाई मैं सुबह सुबह उठा था भाई, मैं सुबह सुबह उठा था भाई। फिर मैं उठा था 5:05 पे, 5:05 पे उठा था भाई। फिर मैं भाई ना गरम पानी टेका था, गरम पानी टेक के 15-20 मिनट में गरम पानी टेका था। फिर भाई चून चून भी आया, खाना खूना बनाया था। म्हारे 8 तै 7 तक ड्यूटी थी। सवेरे 8 बजे जाओ और शाम को 8 बजे, 7 बजे आओ। ये भाई 7 तै 7 कर दी, 12 घंटे ड्यूटी कर दी भाई म्हारी। ये भाई हमने ब्लॉग में दिखाते रहो भाई, खाना खूना बना बनू के कर लिया तैयार, मैं नहा नू के हो लिया तैयार। मैं देख लो भाई, आड़े नहाया था मैं, ये बाल्टी रही, ये ईंट रही। भाई तमने ब्लॉग में दिखाते रहो। ये हमारा रूम सै। वीडियो को हमेशा देखते रहा करो भाई मेरी। खांसी हो रही भाई आजकल। आज कोई उठे भी कोनी भाई, नीचे तो उठाना पड़ेगा। यो बैग रहा भाई, मन्ने कर ली थी तैयारी, कम्बल प्रेस की तह करूँगा भाई। कपड़े रे भाई, बनियान पहरी थी नहीं, यो पंखा यो थोड़ा पीछे साइड में करूँगा। यो मौसम देख लो भाई, सुबह सुबह का। घर जितना करूँगा भाई मैं। भाई, कम्बल की तह कर दी थी भाई मन्ने, कम्बल की तह कर दी भाई मन्ने। देख लो भाई। टमाटर की सा। आप सब बढ़िया होंगे भाई। माटू न्यू व्लॉग। भाई, चलण की तैयारी है भाई, चलण की तैयारी है भाई। सब भाई, हम तो एक बार कंपनी में जावांगे, जाण की तैयारी है। ये जूते पहर लिए हैं भाई, ब्लॉग को भाई ताम दिखाते रहांगे। यो बैग बुग टांगूंगा इब। ये भाई कर ली चलण की तैयारी भाई, बाहर आ गए भाई रूम पर तै, बाहर बूर आ गए थे भाई मैं तो। ये कुत्ते रे भाई, ट्रैक्टर रे आया भाई, अभी कंपनी है भाई बड़ी है, मशीन चालू हो रही है। यो भाई पुल आ गया भाई, पुल के ऊपर जावांगे, ताम जाके दिखावांगे कैसा पुल है भाई। देखते रहिए भाई ब्लॉग को। यो ऑफिस है भाई, दो हो रहा। चलिए भाई पुल के ऊपर, ये पुल का वो है। और पा लिए थे भाई, तामने बाईपास पे दिखावां, बाईपास पे आवांगे। यो भाई स्कूल है, बच्चों का स्कूल भाई। यो ग्राउंड है। कंपनी में जाण लाग रहा भाई, कंपनी की तैयारी कर रही है। और ऊपर आ लिए थे भाई, मैं आ लिया था बाईपास पे, सारे बाईपास पे, बाईपास रहा भाई, उतना हो रहा भाई, हम दिखावांगे। साफ सफाई भी चल रही है भाई, देख लियो, घंटी काटने लग रही। ये भाई ट्रक मोड़े है, या लाइट तो लाग रही है। बाईपास तो लिकड़ लिया था, देख लियो भाई, गाड़ी का शोरूम आ गया है। और भाई मैं बाईपास तो लिकड़ लिया था, मैं भाई थोड़े ही पता हो जाऊँ कंपनी तक। 500 मीटर रह गया कंपनी में तो भाई। भाई कंपनी में भाई व्लॉग दिखावांगे भाई, बजट पे चाल पड़े भाई, 7 बजे तारीख ही वो मीटर लग रही है भाई, क्योंकि बढ़िया लगी हो तो। ये गाड़ी कितनी फुट्टी पड़ी भाई यार, यार आवा जावा। फिर भाई ड्यूटी करके आ लिया भाई नाइट की। ड्यूटी करके आ लिए थे भाई नाइट की, कंपनी आई थी 7, 7:30, 8 बजे थी भाई टाइम। तो देख लो भाई, जान ला रहा हूँ नाइट का। ये रूम पर जान ला रहे हो भाई, रूम पर जावांगे। भाई फिर मैं आ लिया था भाई रूम पर, रूम पर तक आ लिया था, रूम पर तो मैं 8:30 बजे आ लिया था। मैं रूम पर 8:30 बजे आ लिया था भाई। फिर मैं भाई दांत लिया था, फिर जूते दिए थे चेंज करने खातर, चेंज करने खातर जूते दिए थे भाई। फिर कंपनी में तो आओगे, रूम पर पहुंचा, रूम पर पहुंचा बाद रोटी बना के जा तक खाना, खाना खा खू के, फिर गर्म पानी लगा के, गर्म पानी के फिर नहा धो के, मुँह धो के तैयार, तैयार होके मैं भाई ला रही हूँ। फिर मैं ये खान पीन का ले आया, बिस्कुट और भी ले आया था, ये देखो लग रही है, बिस्कुट और भी ले आया था भाई। अपना भाई पंखा चला रखे, पंखा रहा चला रखे, कैसा दौड़ रहा है, पानी ले आया था, पानी का हो रहा, देख ही हो रहा। पानी का पंखा चलने वाला रहा, हो रहा। कपड़े धोए थे भाई ने, भाई ने कपड़े धोए थे भाई। भाई ने क्या कहा था, भाई तो धो के कपड़े अपने वो धो के दिए। भाई का फोन आया था, फिर मतलब बैग रूम में जाऊंगा भाई, फिर हमारे बेटी का, या दोस्त का ब्याह है, उसका अपना आज वो कर दिया। नाई की दुकान खुली, कब की खुलती है? 8 बजे खुलती है। ठीक है भाई, व्लॉग भाई देखते, व्लॉग भाई यहाँ खत्म करते हैं। 8:30 बजे, 9 बजे रहे हैं रात के, आड़े व्लॉग खत्म करते हैं। अच्छा व्लॉग लगा तो कमेंट करो।